मांडुसरी की जय। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। सती सामका माई की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। दोन भला। चरित्र वास करवा चैतन्य शक्ती। वा, वा। गोरमाटी समाजेरो कुलदैवत पारब्रह्म जगद्गुरु सेवादास माऊली। आहा। कैलासवासी वसंतराव नाईक। हाव। डॉक्टर संत श्री रामराव बापू। वा, वा। येंदु चरण स्पर्श लेताणी कार्यक्रम सुरुवात करेवाळ छा। हा। आजेर कार्यक्रम निमित्त। वा, वा। हमारे याडी कैलासवासी। हा। कोमनीबाई मेघाजी राठोड। वा, वा। एनुन देवत वेगी। हाव, वेगी। राठोड परिवारेर ऊपर। हा, हा। दुःखेरो पहाड कोसळगो। वा, वा। आणि हमारा यूट्यूब चॅनल। वा। मेघनाथ महाराज। हा। यूट्यूब चॅनल सुंदर असो चॅनल छ, नवीन नवीन उभो कीदो छ, एन बी साथ करो, गोरमाटी छोरा छ। वा। हा? हा, हा। कथनी। हाव। याडीना छे बेटा, तीन बेटी। वा। सुंदर असो परिवार। हा, हा। आणि एक हरे भरे बगीचार माईती चली गी। याडी चली गी। वा। हा? हा, हा। कतरी सेवा भाया बुलायो। हाव, बुलायो। तोन हाक मारू सगुणा मावेली। लजा अखाड मेरी। ओ याडीन बुलायो छे। वा। नवरंगी चुनरी ओढले। नवरंगी चुनरी ओढले, ओढले। हा, सत्य बोलावे, सत्य चालावे, सत्याचा बहुमान। वा, वा। सत्यासाठी पांडव झाले रानोरान आहे। सत्यच महान। हा। हा, हा। ए तूच दुर्गा, तूच भवानी। करतानी केर छे। आहा। तूच दुर्गा, तूच भवानी। आओ। महिषासुर याडी मर्दानी। वा, वा। हा? आहा। अनंत असो कार्य घडन लायवाळ तू छी। तू छी या। करतानी तोन वंदन कर रे छा। आओ। ए आगो शंकर। जब जब धर्म पर होती है हानि, तब तब अवतार लेती माँ भवानी। तब तब अवतार ले देव मा भवानी। आहा। जना जना धर्मे भाणी वच। जना जना अवतार लच। जना जना अवतार लच। वा। दी शब्द म याडीन वंदन किदे। हाव। दी शब्द म गणपती वंदन करे, जेरे शिवाय कार्यान सिद्धी लागेनी। लागेनी। ग म्हणजे गणपती। न म्हणजे नाही। न म्हणजे नाही, प म्हणजे पराच्या पलीकडे। टी म्हणजे सोहम ब्रह्म निध वस्तू। वा। ओ परमात्मान प्रार्थना करे छे परमेश्वरा। हाव। तारे शिवाय हमार गाडी लंगी वाळ छेनी। छेनी। हा। हा, हा। गण गण गणपती रे, गणपती रे। गण गावो गणपतीन रे। गणपतीन निराकारेन। गणपतीन निराकारेन। वा, वा। ए परमेश्वरा। आओ। तुझपाशी हीच मागणी आहे. देशील तरी पाय पांडुरंगा. हा। हा। पेले पाहणे मना बसतारे. पेले पाणीम तारो नाम छ बा। वा, वा। साधु संत ऋषी मुनी बरका बरका चले गे। कई नंगरार खत वेगो। हा। तरी तारो नाम कुठेन तयार छेनी। छेनी। पण गण केरे छ। वा, वा। आदी गण होऊन मिला. रंगरूप नाही त्याला. जन्म छेनी, रूप छेनी, आकार छेनी, कारण छेनी। वा, वा। ओ गणपती वंदन कररे छा। हा। हा? आओ। तारे शिवाय कार्यान सिद्धी लागे वाळ छेनी। छेनी। उदरात कोनी। आओ। शाही शास्त्राया ए परमेश्वरा। आहा। हा? वा। तारे शिवाय कार्यान सिद्धी लागे वाळ छेनी। छेनी। श्याम शास्त्र 18 पुराण। आओ। चार वेद तोन करले ध्यान। वा। हा? आहा। शेर ध्यान बेटो छी। वा, वा। हा। आओ। गुरु सुभास्कर। कतनी, तार माऊली शक्ती भरी छ। वा, वा। तारा मेर गणनाथ वेनी। वेनी। ओ माऊली बलायच सागरेर परमलाण छेनी। गोरमाटी नाही भाया सही देव छेनी। गोरमाटी माई नगारा बजाय वाळो। तू भजने माधव रे ढोरू वाळो। तू भजने माधव रे ढोरू वाळो। वा, वा। हा। हा। जेन गोरूरो संत कछ। कछ। जेन गोरूरो संत। ओर कोनी लागवंत। वा। ओ संतेन प्रार्थना करे छ। हा, हा। जेरे शिवाय नगारा थाप पडेनी। पडेनी। सेवालाल बळना, बाबालाल बळना, चलो रे माया, चलो रे, चलो रे बाबू, चलो रे। कनकराव सुक्या राठोड, रेवाळ दुर्गानगर, हमार भाई सामती 10 रुपया सप्रेम भेट माय, धन्यवाद। सुभाष भैया। ताराचंद मांगीलाल पवार। टाइम आधा घंटा। शरद नाम आवदास। हा, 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 हा। यानी की तू वाटच यूट्यूब पे जाऊ वाटच। हेलो। हा, हा। तो तने साधू संत के। मरणी आडो छ। हा। याडी चली गई। चली गई। याडी? हा। हा। लेटर कोनी आयो। कोनी आयो। वरती तुटली दोरी। खालचे किती बोमा मारी। भगवानेर लाठी आवाज देनी। कत कत को पड जको मालम वेनी। कत कत को पड जको मालम वेनी। वा। हा? हा। પછી छ कसो? कसो? माटीर पुतळा जाय माटी। माटीर पुतळा जाय माटी मा करे। हा, केरो तात्पर्य? वा, वा। आपणे घणो मोटो काळ छ। छ, छ। अबे मार गोरमाटी बेटे छो। हा। मार तमा सारू जीव टूट छ। वा। तम रिये तो हम रिया। हा। तम हमार याडी बाप छो। छो। मेहरबानी करतानी जेर जेर मुंडेन बांधन बेसो। वा। कतेती कुण आयच केनी मालूम छेनी। छेनी। जेर जेर संरक्षण करेर छ। वा, वा। तो जेर जको आपण कर सका छा। हा, हा। कारण की सोशल डिस्टन्सिंगेर पालन करी चाय। वा, वा। आपणे सारू समाज, हा, किंवा एक मनक्या आपणे सारू, हा, सारी बंद करन मेल दिनो। वा। ओर सारू, हा, एक मेहरबानी करता सेवेन कन कन बेसो पण मुंडा बांधन बेसो। वा। हा, माटीर पुतळा जायो। नरदे खेतीच उद्यम करो। आचो पीक दछ। आचो पीक दछ। हा। गोरमाटी खरोखर गरम लोईर छ बापू। हाव। गोरमाटीन कनाईच कोरोना वेनी। वेनी खाय। पण हा। खाय पिये। तपासेन लेगे तो काळे सवाई रे। तपासेन लेगे तो। हा। काळे सवाई रेनी। रेनी। पण काही सावधान रहा। हा। तपासेन जाईनी। हा। ये तपासेन जाईनी। ये तपासेन जाईनी। हा। करतानी केछ, माटीरो पुतळा जाय मठीमा। कर मेहनत नरदे खेतीमा। कर मेहनत नरदे खेतीमा। हा, वा। नरदे खेतीचे में उद्यम कर। हा, आचो पीक दछ। आचो पीक दछ। वा। हा? हा। ते माईती शेत चले गे। चले गे। ए बाप चालो, बेटा चालो, चालो, चालो। बाप चालो, बेटा चालो, चालो तार पोतो। जन्म जन्मेरो तुटे लागो नातो। मत जीव गुतार बेटा बेटीमा। कर मेहनत नरदे खेतीमा। नरदे खेती छ। हाव। एर माई उदीम कर। वा, वा। आचो पीक छ। छ। हा, हा। करतानी हमारे सेवादास भजनी मंडळ देवी देणगी हमारो सदाराम भाऊ भुलसिंग जाधव, सिरपली, रेवा सिरपली, हे हमारे भाई सामती 21 रुपया सप्रेम भेट माय धन्यवाद। देवराव भाऊ गणपत राठोड, रेवा दुर्गानगर, हमारे भाई सामती 21 रुपया। भावजी लालू राठोड, राहणार दुर्गानगर, हे भाऊ सामती 10 रुपया। मोहन फकीरा जाधव, रेवा चिखली, सिरपली, हे हमारे भाई सामती यस टीएस, हा। एक रुपया तन्वी शेपा, 21 रुपया सप्रेम भेट माय धन्यवाद। रघुनाथ गंभीरा पवार, राहणार दुर्गानगर, ए भाऊ सामती 21 रुपया सप्रेम भेट माय धन्यवाद। हॅलो, मेहरबानी करन टाइम कम छ। माटीरो पुतळा जायो। लेन आई छी, काई लेन जायवाळो छी। वा। याडी केवढी भाग्यवान छ। छ। दादी, हा, हा। अतरी भाग्यवान छ। वा, वा। 100 वर्ष उंच वेगो कतो। हा, हा। हा? वा। 100 वर्ष बचेवाळ डोकरी। आओ। हा? हा। केवढा विश्व थाटी। वा। याडीने छो बेटा, तीन बेटी। वा, वा। हा? हा। सुंदर असो नऊ बाल बच्चारो परिवार थाटी। वा, वा। हा? हा। अरे, ओ माईती उठन चली गी। चली गी। ओ माईती उठन चली गी। मरणी आडा छ। छ। संत कबीरदास महाराज को, मन मरे सो माया मरे, मर मर गए श्री। आओ। हा? हा, हा। काई को? हा। मन मरे सो माया मरे, मर मर गए शरीर। हा। आशा कृष्ण नाम रे। कह गए दास कबीर। हा। वा। कथानी त्यांचं। हा, हा। आशा कृष्णा कधी मरेवाळ छेनी। छे रे। याडी मरगी। हा, हा। याडी मरगी। हा। हा। पण लार आओ। कीर्ती मेलगी। वा। आदरा लोक जमा हुए। हा। याडी पुण्याई। वा, वा। जे याडी बाप पुण्यवान। बोल बेटी बेटा धनवान गुणवान। हव। हा। पोती पोत बी बाई कतरा केरी ती, 10-12 काई छे, 10-20 छ को। हा। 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 अच्छा। हाव। पोत पोते सहित छ डोकरी न। वा, वा। पछ? हा। कथानी केर छ। हाव क। मठी रो पुतळा जाय मठी म। कर मेहनत नरदय खेती म। 1 रुपया आव छ। हाव। ऊ वाटेर छूट जाव छ। वा, वा। कोटीती इस्टेट छ डोकरा कन। हा। कोटीती? हाव, इस्टेट छ। एकादी पाच छो बाल बच्चा छ। वा। डोकरा जर मरगो। हा। चार पाच बाल बच्चा रो, दी बाल बच्चा सारू कानी कमाव डोकरा। वा, वा। वो दोई बाल बच्चा माहिती कस काय, हम दी छोरा छा बा। हा। अन मार बाप मरगो जन वोरला 10-20 लाख रुपया बांधा। इस्टेट बांधत। खेनी। हा, हा। हा? वा। कहा? हा। आधुनिक युगेरो देवता। हाव। ही पिसा छ। वा। एक के मिनट मॉडर्न नाही, God is the money. बापरे। मनी म्हणजे पिसा। वा। हा। इंग्लिश बोल। गॉड म्हणजे देव। हा। हा। थोडा थोडा बोलू, मग ते उतर आहे मी। हमें कळे। मठी रो पुतळा जाय। करतानी केरच, घडेवाळेर माया कळी कोनी? कोनी कळी। घडेवाळेती काटाळो खागो ज्ञानी भाई रे। कोण संभाळ करिये तारो? कोण संभाळ करिये तारो? आहा। सुंदर मूर्ती मळी छ। वा, वा। मूर्ती लहान पण कीर्ती महा। एक दन खोका माईती बोका वडन जायवाळो छ। इदरो ठालो रे जायवाळो छ। इदरो ठालो रे जायवाळो छ। वा, वा। हा? हा। आपणे माईती याडी चली गी, छो बाल बच्चारो परिवार मांडी। मांडी। हा? हा। छो बेटा, छो बोडी। हो। तीन बेटी। वा। तीन जमाई। हा। आणि सुंदर परिवार छ। हा। आणि कार्या घडान आपणे बलायवाळो ई जमाई छ। वा, वा। सेती मोटो। हा। हा वा। वा। हा, वो आंध्राम छ काई को। हा। ओवडी सवलत छ। छ। हा वा। हा। डोकरी जरा जरा पुचाई दिवे नी आंध्रा। वा। हा वा। हा, हा। जमाई म्हणजे देवाऱ्या माई देव। जमाई म्हणजे? देवाऱ्या माई देव। हा। एकन एक वात केना क सासू। हा वा। वा। सासू एकन एक वात केना क छ। जमाई ना। हा। वा, वा। कथाई मध्ये सावधान रो। वा, वा। हा? हा, हा। ई जीवन बार बार मिळावं छेनी, याडी चली गी। चली गी। ए याडी चली गी, छोरा दी बेटी गी। ए सुनी याडी चली गी, छोडली देखिली। सुनी रेगी माडी हवेली बेटा बोडी। हा, सुनी रेगी माडी हवेली ए। रे। हा। सुनी रेगी माडी हवेली बेटा बोडी। घर मेलगी केरे हवाली। घर मेलगी केरे हवाली। वा, वा। हा? हा, हा। ई बी घर छ। छ। ई बी घर छ। वा। पण वो घरेर पाया आंगाडी। आओ। वो घरेर पाया आंगाडी। ये घरेर पाया बाद में। हा, हा, हा। ये घरेर पाया कसो छ? कसो छ? हेट कळस ऊपर पाया, देवळ बांधो सेवा भाया। आओ। शिवावरी एक होती बाबुळ। वा। खाले शेंडा वरती मुळ, गत न्यारी निर्गुणपुरी तमाशा संता घरी। हा। वा। ई तमाशो संते घर छ। हाव छ। करथाने केर छ। वा, वा। आये छा? हाव, जायवाळ छा। जाणू लागरे बाबा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़कर बैठे, कितने पहने जंजीर। हा, हा, हा। ते मारो मारो करतानी व्यर्थ जायवाळो। वा। छो बेटा, हा। छो बोडी, हा। तीन जमाई, कई पोती पोत, वा, वा। तीन बेटी, हा, हा। ये माईती डोकरी कोई पकड़े नाही। कोनी। मोत आस चीज छ। बस। वोन रंग छेनी, रूप छेनी, आकार छेनी, उकार छेनी। कलर छेनी। हा। हा, हा। कलर बी छेनी। वा। दशरथ राजान चार बेटा र। हा। चारी टाइमे पाणी घालेन कोण र? कोनी र। हा? हा, हा। मोत आस चीज छ, कता आवछ केनी मालम पडेनी। छेनी। पण नक्कीच जावछ। वा। नक्कीच। हा, जावछ। ए याडी चालगी छोरा। करतानी याडी चलेगी। चलेगी। मळेवाळ चलेगी। चलेगी। आज बेटी याडी सारू रोव छ। वा, वा। याडी आणि बेटीरो नातो अतूट छ। हा। जड बंधन छ। वा, वा। हा? हा, हा। करतानी केर छ। हा, हा। वा, वा। जय सेवालाल, जय सेवालाल। सगुणानाथ भगवान की जय। भगवान की जय। करतानी बाईरो का, माटीरो काम, बाई ना तो बेटी रे, बाई ना बेटी रे। माटीरो काम, बाई ना बेटी रे, बेटी रे। बाईरो काम, माटी ना शोभेनी रे। माटीरो काम। हा, माटीरो काम बाई ना शोभेनी रे। भेसी साईड दे। भेसी साईड दे। ई गुडी भेसी, तो आंबोलस कळेनी, तो मर्दा दारो तो कोण कळेनी, काई कळेनी। हा, बे। तो तू भरे मन किया माझा नाही। हा। मग चुकून घ्यायची। हा, बे। हा। सुद्धा टक्कर खालच महाराज भेसी। भेसी सुद्धा टक्कर करा नाकाच। हा। आमच्या लार पटकत भेसी। हा, हा। ही भेसी। हा। पोतोन, पोतोन दादा काम को दोई खेते दिया रे। हा। अन पूर, पूर पड मेलो। वा। पाणी जारो पुरेरो। हा। अन दादा केरो ऊपरती घुंगडी वेरा रे। हा। ऊपरती घुंगडी आली। एक रीछ वेरा आरो तो। रिचडी। हा। रीछ वेरा आरो। अन दादा केरो। बेटा, चांदण रात छ कलागो, घुंगडी काढावूचू। वा, वा। घुंगडी? काढावूचू। काढावूचू। हा। पण घुंगडी काढे गो। हा। आणि रिचडी वनच पकडी। वा। या अशी रिचडी छे। हा व। एक बारी काई पकडी। हा, हा। डोकरा छोडे। हा व। इथून आधारच छे रे। हा, हा व। की खिलाचू, खिला। हा व। हा, लीला, सामान। हा। हेटेर केवत तो। हा व। आदो ना का देखेच? आदो चुकली नी मन, आदो घडिया। हा। आ देख न तार आदो। कसे गोताव चुको कोन हात। वा। लगा। माटी रो के हमा बाई ना सोबे रे। हा व। सांभाळलं जरा। सांभाळलं। सांभाळलं। हा व। बिडी पिव, धोतीवाळो। हा व। धोतीवाळ्यान बिडी सोबत भिया। हा व। पेंटेवाळ्यान ब्रिस्टॉल। हा व। इन मारन। हा व। टक मारन। हा। कोण ब्रिस्टॉल सोबी है? हा व। पण बाई मिनक्या ब्रिस्टॉल सोबत। बिडी सोबत। सोबे। ती एखादी बिडी। हा व। सोबत काय ते? सेवा। तू चले यार, तारे माई धमक छ काय ते जे मुंबई। हा व। मारे माई धमक छ। हा, हा। हा। वा। दारू पियो छोरा रो। जवान छोरा दारू जर पीदो, हा, म्हणजे काय दारू ज्यादा वेगो। वेगो। अन रोड्याप जर सोगो। सोगो ना। अन कपडाई जर झिगला मिगला से फाळा को समजलं। हा, बर। अन झांगा बी जर सोगो। पीमेलो सुतो। समजा, हा। समजा, कोई हात लगाय नी। लगाय नी। काय पिया? पिले सुतो। कोई हात लगावच काय? लगाय नी। लगाय नी। हा, बगल्यान चले जाव। दकाना लुटलेले जात मा। हा, बर। हा, संभाळन रे। हा, बर। इतने दिनों के बाद मिले हो। वाह, वाह। इतने दिन तुम कहाँ रहे? वाह, वाह। खूप दाडेती वाट देखो लीला तार मा। हा, बर। हा? लीलाबाई। लीलाबाई। वाह, वाह। तार खूप दाडेती वाट देख रहो तो। हा, बर। और झिलकरी जायचे घणे कुदरे छोटा तक तोंडे। हा, बर। तोंडी आवो। हा, बर। वेंगणे आता ज्ञान आहे नी तमने ना। हा, हा। तर मा नरवेलीम कमजोरीच काय रे? एकलो भादर लढूचू। हा, बर। वर केबेला डोडोला लेंगीर नाही। हा, हा, बर। राठोड पालत्या लढाचा, फुटाय भुंगारी, पालत्या लढाचा, फुटाय भुंगारी, पालत्या लढाचा, फुटाय भुंगारी। राठोड चलाय हातियार, बाजू मारो तम सारी चव्हाणे वाळे होता आणि एक दी काही लढे। हा, वा। आणि एक लोक आहे राठोड लढो। वा, वा। तरी बरोबर करना के। करे रोजा। कारण का? हा। ये चव्हाणे वाळे जीवार फसा नाके भिया। हा, वा। जादे वाळो। हा, हा। जादे वाळो। हा। हाव। इथं छोरी बणातानी सेवाला लेकन जातानी। हाव। छोरी बणाला रे। हाव। ए वेंडे बैल छे। हाव। या तमेन रिसाव जा, तमार भेनेन केरो। आई, आई। तम तो वोन पिसा देवा, तो मन देवा छे। कारण का पार्टीशन छे ने? हाव। आणि तो मोक्षेम जावा कोनी। वा, वा। तम येत देवा। ए भाई, हाव, मोक्षेम जावा। हा, हा। करतानी केरोच म? असं म्हटलं। हा। ए बाई। हा। सोबेती रे। अरे रो। तार जकान तो सोबेनी। हाव, हाव। जकान सोबत के ना। हा। ई सुनीलेन सोबत। हाव। ई क्या केरो ती पण, मी पण काई न काई न। ओरन, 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 ओरन लेले पडदा। ती पण चालरीच कोनी महाराज अब। काई ज्ञान देरो ती बडा लोक। हाव, ट्रॅक्टर। दुनिया कत पूजगी छे। ट्रॅक्टर रे पूजगी। तम सामळे तो काई ब्रह्मा विष्णु महेश मरगे करता। हाव। तम सामळे जो ब्रह्मा विष्णु महेश मरगे बा। कोनी सामळे महाराज। कोनी सामळे? अमर। म्हणजे बा अमर छो। हाव। सदाई अमर छ। हाव। पण कत छ? तारच कन छ। तुझ में ओम, मुझ में ओम, ओम सब में समाया। ओम तार माई छ, ओम मार माई छ। हा। करतानी? हाव। ई दिवो सळगरो छ रे। वा, वा। ई दिवो सळगरो छ। हाव। निकान दिवो सळगरो कोनी, सळगेवाळो कोनी। हा, ई कडेती हेट ब्रह्म। हाव। आणि ई जो डायजेशन जो कररो छ, ई विष्णु, आणि ई जो माथो जो छ नी। हाव। आणि इथं शिव। वा। आणि इथं भजन। हा, हा। आणि बाई के दिनी? काय? भजन। वा। बाई की भजन। न। यार अर्थ काय केनो? भ म्हणजे भक्ती। हाव। भ म्हणजे? भक्ती। भक्ती। हाव। ज म्हणजे? जनता। जनता। वा। न म्हणजे ज्ञान। वा। हे जनता माई जर ज्ञान परिपूर्ण जर वेगो, हाव। तो ज्ञानेश्वर वेगो। ज्ञानेश्वर। आणि महाराज केरार पद काहीच बाई ई केरी। केद। भजन लुचू वाटत तने दोयेन चालो। हाव। इधर भागेर सोनच, मग 1000 नोट छू, आणि तन का को? 5-5 हजार। या 3000 नोट मर्दार खाटे बांधत काय? बांधे रे महाराज। रपियार बंदाज बांधत। हा बरं। मग रपियार बंदाज। हा बरं। मग खेते लोक जाऊन। हा। पुरिया लोक जाऊन। हा बरं। पण ये लोक घर रोज बापू रे, याडी रे, ये घरच धावला करे। हा। पण मग पार इंदु खेते लोक जाऊन। पण का रपियार बंदा छू मग? हा बरं। ओते लोक जाऊन छू। हा। ये मार लार हात फरन आहे, फेरा फरन आहे जो। अतरी बडाई करच हुली। हुली ती। हा। याडी देखे, बापू देखे, लाखे रो, 1.25 लाखे रो, भली 3 लाखे रो। अतरा केलं तू। हा। तन छोडूनी मग। ले जाय बिगर। ले जाय बिगर तन छोडूनी सिर्फ लीना। आवडा आपा फुकाय। मन केरी आवडा आपा फुकाय। हाव। स्वच्छ ज्या फक्त मग। आधार कार्ड देखील काय? 5 फीटेर बाई घर। 4 फीट म छू, चांगले 5 फीटेर। आवडी अवकात छे जाकेर माई। हाव। तमार दोई टरकेर माई जर साटा भरो हुई, तरी टरे बटा दो तुम्हाला। हा, हा। वर नवन कधी jab, jab, jab. मग जॅब तू जॅब। भिकुरन तारा तुझं घर वटायू, तोच मग सुनील, रबियार बंदा तू निमा, अन तन जदा भावेर तो, तन जदा भावेर तो, हा। अरे धावलो करो तम। ए रे हाडी छेनी घरा, अरे भटने जवाब दो। हाडी छेनी घरा। हाडी छेनी घरा। बाप रे गो पेटे दिरा, छोरा जणो हुशेती। छोरा जणो हुशेती। वा। बाई मनक्यार गरज छे मन। हाव। मार म स्वयं जन्म वेजाऊं छू। वा, वा। बाई मनक्यार गरज छेनी। लगा बा उतार। हा। हाव। ओन कदे आरोडा न बरोडा, थूक लगान खसोडा। वा रे वा। या खरं वात छी। हाव। मग काय भजन तेजेम केली वेंडो कोनी? हाव। तेजेम के मरा खाले सिर्फ लिंजाय। वा, वा। आरोडा न बरोडा कला लागो। थूक लगान थूक लगान खसोडा। काय भाई वार्त? हाव। कोई 51 रुपया दे दे, के जाऊ पटकन। हाव। दोन्ही तर पडरे जवा, लीलाबाई। हा। आरोडा न मरोडा, थूक लगान खसोडा। केदन दिला बाई। हाव। बात बोला जाए। ए हाडी छेनी घरा। अब छोरा चिंगऱ्या, हा। ए सेवा भाया, छोरी बणाय आगड्या, छोरी बणाय नंतर, हा। खर्चा पर हुये। हा। छोरी बणाय नंतर भिया, खर्चा पर हुये। हा। ये तो जवाब काई चालरो छ, माटी छोरा जणो केरो तुम। हा, बरोबर। माटी छोरा जणो। हा, हा। पण कु जणो, ई भिक्याई जणायचा, हा। काळो पराच तुम। काळो। काळो परायची, काळो बोलतो। काळेरो भाई छ। तू केकडो जरी तो मुंगेश याच। हा, दातो तोडत होती केकडे। गत कस वेगी कचे? हा। वे वागड्या पिला वे मेले, पाचो। हा। वागे टांडरी वे वागण कच नी? हा, हा। तो पाचो रे। हा। आणि एक मावशी को साळ्या। हा। मावशी को साळ्या। वा। आणि छिचारू करेन जाव। जाव। ए छिचारो। हा। दराडी कधी गी रे? हा, हा। दराडी पाट दे ग्या रूम। वा। अनु केदेन चला जा। वा। उजी लागत ना। ए छिचारो। दराडी कधी गी रे? हा। दराडी पाट दे ग्या रूम। वा। अब उजी दाडी दाडीच केला वा, आठ एक जणी वेगी हानू। हा। त्याला छपच्या पर रेन केला। वा। याडी, ठेंग्या सो माटी आवच। हा, हा। आणि ऊ कच लागो दाडी, दराडी कधी गीच, दराडी पाट दे के कच। पाट। असो कोण विभाग लाव मार पाट दे के वेणी वागण केरी। हा, होय। मग जेमक मारांग लाव बार बार हात दकार मारांग। हा। मग खाऊ छु, पण मार पाट दे के कोण छे? कोण छे? म्हणजे देखू करतानी वेई वागण। घुसगी। घुसगी, छपच्यावरून बाजू मेल मेल मेल। वा। आयो साळ्या। हा। आयो साळ्या। वा। उठो छोरा। ए छोरा। तयारी कधी केला हो? काय हो काका? हा। तयारी हातो हात देख जावर आपला। वा। आतरी वात केते बरोबर तो आणि वेई वागण मोठी। हा। मारा झपाटो, के पर? साळ्या। साळ्या मारी झपाटो। पण साळ्या रा ना क्या? हा। जमीन चेरा पाट मेले, उन्हाळ्या मिना, मे मिना रो। हा। जमीन चेरा पाट मेले, आणि साळ्या डडा माई घुसरो। वा। डडा माई पर निकळगो। हा। वेई वागणी वचन धाते। पकडे सारू। पकडे सारू साळ्या। हा। अब मुळे आगे अंदर होटो डिग्री आहे। हा। ही वेई वागण हो माय अडकली। वा, वा। काय आधार द्या हो बरोबर। ए, सच्चा। हा। होतो तो मात घडी काय केला? हा, ऊ मोबदली आणि लीला। हा, हो। वा, वा। हा। नंदोय म्हणजे काय हिशोब लागत काय? लागेल। हा। भजन, भजन पॉइंट आहे। भजन इतिहास आहे। वा। ए, हाडी छेनी घरा। बाई आगड्या बाई बनायो। हा। मेना हंगोळो जर उठ, तो पाणी रड, पाणी रड, पाणी रड। हा। ओर लाती आब, ओर लाती काई हुयो भिया? काई हो? पाणी हंगोळो, हंगोळो जर उठे तो राम, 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 राम। राम। दी नाम। दोई नाम म्हणजे। हा। अब हानू छेनी। मार चटी आंगळी, तर याडी भंगळी। वा। हंगोळे देखन केदे रे जावे। देखन हानू के, पाणी रड रे कोनी? राम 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 भी केरे कोनी। केरे। तो सीख कलियुग। हा। मार चटी आंगळी। ताराडी भंगळी। मारी याडी कोनी रे, वो दिलकुरी याडी। हा, वय। मारी याडी तेरी बाई। पण किया के नाम ले? तार याडी के रो? हा, मारी याडी ले। हा। बस? हा। अब छोरा नारदेन, हा। बाई बनक्या बणा नाको, अन फेर बाद में सात सत्या पर जणे के महाराज। वा, वा। सात सत्या पर कोण जणे? हा। पण आप सीतार बात कूं तमने ना। हा। सीता देवी। सीता माऊली, हा। धोयेन गी भिया, धोयेन। धोयेन गी, हा। नानकीच वांदरी पण होटो की कच ज्ञान। काय? पिनार जमाने वांदर बोलते ते कच। बोलते ते, हा। बोले भी बा, ई कलियुग छ। हा। येर माई कोई बोले नी, वांदर बोले को तो मारे भी रे नी। छोडे। वा। वांदरे बोले तर काय मनक्यानच बोले रे कोण? हा, हा। मनक्यानच बोले रे कोण ते? हे सोळा कोण काय करत कच भेटले? हा। हनु खेते रे। वा। पण वांदरे बोले तर काय? बोले रे नी। बोले रे नी। पण वांदरी बोली कन कच। कच। कच, पण वांदरी बात मानले ताई सीता माऊली, अन ओ छोरान पाळेन घरे, ओ धोणो धोरो जित पाळेन डिगरे, हा। अन जेर वाल्मीकि ऋषी रे। हा, हा। आता हने केणु। करता नाही। वा। पोरा तू काई छ? तू काई छ? छोरा जना। हा। वांदर। हा, हा। सीता मा, जेना वाल्मिक ऋषी कच। हा। वाल्मिक ऋषी कच। हा। ऊ मनक्या एक गुंजळी छोरा बणाया कन कच, पण गुंजळीरो जर बणाया जर हुयो, हा। पण ई यात्रा पेला संसार लागे वाळो काई? कोनी लागे आव। वोच खडे पी तयार करू प्रे वाळो नी। हा। बस खेती बणाया जो कोण की छे। महाराज कच बापू लारे फेरी रो। अब लारे फेरी नाही महाराज की छे। आणि महाराज नी कच गो। महाराज नी? हा। भिया, दारू दीन बनार छ। हाव नी। दारू पिणू? दीन। दीन बनार छ। हा। कम जर पिदे तो मनक्या स्टाईल मार सकत। हा। कम जर पिदे, स्टाईल मार। डेअरिंग कर सकत। आणि ज्यादा जर काही पिदे, हा, धोती भी चरक सकत। आज इन दिन धोती मत छेरा हूँ। हा। हा, माती आंग पल्ला पाडा, विंगणीच कच नी हेटे। विंगणी। विंगणीच कच। हा। विंगणी। आवडी किती गोळीची मा? सुई निकळगीच गोळी। विंगणी। हा, हमारे भजनेबद्दल हा हरिभक्त परायण सीताराम रुपला, मरलागुंडा। सीताराम रुपला, उंदरे सामुती 21 रुपया धन्यवाद। चालू विषय सुरुवात। कारण का विंगणी दवा गोळी कवडी करत? नानकीच गोळी रहते, जो बंद काय ढकलो तो काय? हा? तो केरो तो नाही। आवडी गोळी, वो विंगणीन गच बेसार नाकच भिया। हा, भाई। आवडी विंगणी, वो आवडी गोळी, आवडी विंगणीन बेसार नाकच। बडे बडे सापेर पांडा करतो भी। हा। आवडा को था। वा, वा। शुगरेर गोळी कवडीच? नानकीच। नानकीच। बीपी गोळी? नानकीच। नानकीच। हा। आवडा शरीरेन थामच। हा। मोबाईल कवडा कोच? आवडा कोच। हा। आणि मालगाडी बडाई करते हिंदी। वा। मग माल पुजारी। हे मालगाडी। गाडी आत रेनी देरांगच पूजा जो तू नानक्या मोबाईल। तू मोबाईल, तू बंबई जाईनी देरांगच मार नंबर चला जा। हा व। हा? तू आता बडबड करत येते ती विंगणी चिकन घ्यायची तू। हा व। विंगणी विंगणी काही चालली आता? हा। तसे ती पण मी पण तुम्हाला पूर्ण रंगले। रुंगळा तुम्ही मग। वेराव तर काय आगा? हे समुद्रच आहे। हा। मग रुंगळा छू। हा। आणि मग सिंधू से वेराव झाले। ले जा। ए हाडी झरी घरा। आपण से माटी मनक्या बेटे रेचा। हा। आणि आपण येती भजन वेगो। वेगो। घर जावा। हा। आणि जे जो कोण कवाडे ठप करा आपण। वा। आपण बाहेर म्हणजे आपण गोळ ओळखायचं कोणी? ओळखायचं। कवाड का? पाणी बी दे देत जावला। हा, अब रात टीव्ही कोणी? हा, व। मग कवाड तो काढ शकत नाही। काढच, काढच। कवाड काढ लागत। हा। पण आयल्या कन जना इंद्रदेव आये तो। हा, हा। हा, इंद्रदेव आये तो नी चंद्र सूर्य आये तो। चंद्र आये तो पण कच नी। हा। जिस टाइमे पर इंद्रदेव बोलो वळका, वळका कोण काय आयल्या? बाई मनक्या कन पेलो चाळो इरच। काका जर काय जारो विये, तो नागड्या कच। हाव। इरे तार काका जारो, तार काका, वर छोटन ग्या कन। हाव। वर छोटन ग्या कन, वर याडीन बा। वर याडीन बा। म्हणजे येन केयचे, हवटो उजी। हाव नी। अब म जारो, अन उ छोरा केरो। आ लापत थी। आ लापत थी। थी। आ लापत थी। हा। आरो પછી आरो कई केरो। अन ता इंचो। हा। ता इंचो। आ फोटो भरन मत डिटो। वजारी बदे मुर। हा। सारी नकरा तास कर दीजो। आगडी भंडा तोन खायो सारी छे। अन मापर लायची तू। करतानी केची। ए, तार गरज छेनी। बना बाई मनक्या छज्जा पर जणा होता होतो ना मा। आ सारी रातेर माई, बना बाल बजारो, बना बाई मनक्या बाल छज्जा जणा होता होतो। तोज म सुनील। तू महाराज सरीक मन भनोई कच, जेन मधुकर कच, जेन भनोई कच मन, अन तू काम को मन सिरत लगायची। हा। विंगणी केची नी, विंगणी, विंगणी। येडी नंगारा बजाय आवाज आहे। उंदूर नंगारा बजाय आवाज। हा। ए दादा ना भसणो, एकच मनक्या भसणो। कसो तो भी हमार कार्यक्रम, कोई बोल रहे काय जिलकरी। हा। एक सामुदायिक कार्यक्रम वेरो, तांबडो भी तमार काय रुपया खर्च आरो कोनी, घाटो आरो भी तमार कंपनी तो बंद करसो। घाटो आरो केरे छो। घाटो आरो केरे छो काय? तो सांभळलो थोडो को दर्शन केरे छो। हा, तमार माथो खराब जावे। भाग पाड़ा ते खराब जावे तमार। भाग जर काही पाड़ रही ना तांडेरो, तरी खराब जावे तमार। हाते सोडो न काय आहे, तरी खराब जावे तमार। करतानी? हा। करतानी भिया, हिशोबेती रे, हिशोबेती। करतानी जन्म दुर्लभो वसुदेव समागम। ई देह भारी मुंगो छ, ए मूर्ति कीर्ति करले, कीर्ति करले। हा, ए मनक्या जन्म बडो अनमोल छ। नानक्याचो मिठू, शेर भविष्य बतावच। हा। नानक्याचो मिठू, शेर भविष्य बतावच। हा। करतानी आपणे आपण काही करून मोठपण, आपणे लोक केचे आहे। हा। तू महाराज, तू स्वतः मोठा पण लोक केची। हा। तो लोक मोठो केचे आहे। वा, वा। हा, देख नी, तुकाराम महाराज मोठो कच, बाबुलाल महाराज मोठो कच, ये मोठो पद छ। हा। हिंदू आपोआप पद आयचे आहे। हा। पण तातू केची चारी दिशेर माई किती म्हणून पकडेच वाळा कोई। देवा थापा, जुनो देवा थापा। पैलवान। हा। पैलवान। परबाती लुगु ताती जर माफी मांगली हो, हा। 1 रुपया तेरी वाया ले जाऊन। एका तार दे जायचं काय मग? हा? याडी छेनी घर बाप रेगो पेटे तिरे छोरा दोनो होशेती, ई प्रश्न एकच मेल जारो छु, मा कार्यक्रम समाप्त कर लेरो छु।